एसए न्यूज हरियाणा के सभी दर्शक भाइयों बहनों को भाई बहुत घणी घणी राम राम। आज हम पहुंचे हैं हरियाणा की एक मशहूर नगरी, जिसको छोटी काशी के नाम से जाना जाता है। और हम पहुंचे हैं इस नगरी में, हमें पता चला कि संत रामपाल जी महाराज है, वो 3 दिन का भंडारा कर रहे हैं। तो हमें भी देखा, हमने ये देखा, बस स्टैंड पे गए, वहां भीड़ मिली, पर रेलवे स्टेशन पे गए, वहां भी बहुत भीड़ थी। बस में देखा, ऑटो में देखा, उसमें देखा तो रामपाल जी महाराज के भगत भगत दिखे थे। तो हम भी यहाँ संत रामपाल जी महाराज के आश्रम के पास पहुंचे तो हमें भीड़ मिली। तो यहाँ देख रहे हैं कि बाहर से भी बहुत सारे लोग आए हुए हैं, दूसरी स्टेट से भी आए हुए हैं, आसपास के क्षेत्र से हजारों की संख्या में जो जन सैलाब है वो इस भंडारा में उमड़ के पड़ा है। तो यहाँ कुछ एक भगत हमारे साथ हैं उनके, तो हम उनसे बात करते हैं कि भाई उनको यहाँ कैसी व्यवस्था लग रही है। हाँ भाई साहब, आपका क्या नाम है? सोनू नाम। अच्छा, ये बताओ, यहाँ पे आप क्या करना आए हो? बस सत्संग में आए थे। स्वामी ने ये भंडारा कर रखा है यहाँ पे। अच्छा, आप संत रामपाल जी महाराज के भगत हो? हाँ जी। अच्छा, कई दिन हो गए अपना नाम लिए, कब से जुड़ रहे हो? माना तो जी 500 साल हो गए। अच्छा, तो लोग तो आजकल कुंभ का बहुत बड़ा वो चल रहा है कि लोग तो कुंभ में जा रहे हैं, और आप यहाँ के करना आगे फिर? जी, म्हारा तो कुंभ यो है। अच्छा, आपका कुंभ यो है, ठीक है। तो इसा के ज्ञान बताओ भाई थारे ताईं संत रामपाल जी महाराज, जो ये तुम झोले ठा ठा के तीसरे दिन आ जाओ अड़े? ये ज्ञान की बात है तो कहीं भी मिल सकती है जी, ज्ञान तो कहीं भी प्राप्त हो सकता है, कोई भी। अच्छा, ठीक है, ये कह रहे हैं भाई, वो ज्ञान बता रहे हैं। तो और भी दर्शक हैं हमारे साथ, और भी आए हुए हैं, हम उनसे भी जानना चाहेंगे। यहाँ पे एक जूता घर लगाया हुआ इन्होंने, है, जहाँ पे लोग जूता जमा करते हैं। इन तै भी एक बात करा, देखा, आजा। अब भाई साहब, क्या नाम है तेरा? वीरेंद्र दास। अच्छा, कि आप ये काम करो अड़ै आश्रम में? ये जूता सेवा कर रहे हैं जी। अच्छा, तो यहाँ पे आप जूता सेवा करो, और कई आदमी आ रहे हैं आपके साथ में? मैं 10-15 आदमी हैं। अच्छा, बहुत सारे आदमी भाई है जूता घर में। अच्छा, यहाँ के काम, कितने पैसे ले हो तुम यहाँ जूता जमा करने के? पैसे वैसे नहीं लेते जी यहाँ पर। अच्छा, पैसे, फ्री सेवा कती? सेवा है, सेवा। अच्छा, अच्छा भाई, यहाँ पे तो पैसे नहीं लेते, ठीक है। अब हम भीतर भी चलांगे एक बार, और भी आदमी है यहाँ पे, उनसे बात करके देखां भाई के कहें यहाँ के। तो ये बना रखा भाई, यहाँ देखो आप, संत रामपाल जी महाराज का इन्हें एक आध्यात्मिक प्रदर्शनी के नाम से लगा रखी भाई। वो प्रदर्शनी में देखा चाल के के करे हैं ये, आजा एक बार चाल के देखांगे। संत रामपाल जी महाराज के शिष्यों ने देख, ये एक आध्यात्मिक न्यू है, आध्यात्मिक प्रदर्शनी लगा रखी है। यो उसका गेट है और गेट के भीतर आप देखांगे कि यहाँ पे किस तरह की इन्होंने वो व्यवस्था कर रखी है। भाई न्यू तो मैट वैट तो बहुत बढ़िया बिछा रखे थे, बहुत सारे लोग हैं और किते प्रसाद बांटे हैं और किते भाई ये देख, ये किताब भी बांटण लाग रहे हैं। ठीक है, किताब वाला दौर चला, एक बार कै रुपया ही दे हैं, अगुआ फ्री दे हैं, ये तो फ्री की बताया करे। अब भाई साहब, एक चीज बताओ, आप यो के ले रहे हो हाथ के? ये ज्ञान गंगा पुस्तक है भगत जी। ज्ञान गंगा पुस्तक है, तो भाई इसमें कितने पैसे ही दे हो ये? ये 20 रुपए की पुस्तक है। अरे, 20 रुपए की है, तुम तो न्यू कहा करो हम फ्री में दिया, हाँ, तो फिर पैसे क्या ले हो? यहाँ पे ये मॉल है, एक सेवा ले रहे हैं, अन्यथा जो भी ऑनलाइन ऑर्डर आते हैं वो फ्री सेवा होती है। अच्छा, न्यू कह भाई, ऑनलाइन मंगावे तो या फ्री में दे हैं, अरे 20 रुपया ही दे हैं। चल ठीक है, इनकी बात मान ली। आजा, ये भीतर चलांगे आप। यो प्रवेश द्वार है भाई, और इसमें जो आध्यात्मिक प्रदर्शनी न्यू कहें, वह लगा रखी है। तो एक बार देख लेते हैं भाई, यहाँ के भी के हालचाल हैं, यहाँ पे इनके बना रखे हैं। प्रदर्शनी में इन के के जुगाड़ कर रख्या है, वो आपां देखांगे। तो इन भाई बहुत सारे ये फोटो फाटो बना रखे हैं, देख आप। और ये सेवादार भी खड़े हैं इनके। आपां प्रदर्शनी में भीतर जो है वो चाल के देखांगे, आ जाओ। तो यहाँ देख रहे हैं, इन अलग-अलग तरह की फोटो लगा रखी हैं। किते तो कई बाबे खड़े कर रखे हैं, किते कई आदमी बैठे हैं। तो ये सारी चीजें आपां एक बार देखांगे। और यहाँ पे भी भाई, इन्हें तो बामण भी इकट्ठे कर रखे कई। तो यो क्या सौदा है? हाँ भाई, यो क्या सौदा थारे धोरै? इसमें जी ये है कि इसमें परमेश्वर कबीर साहब की वो लीला दिखाई गई है जब वो मगहर के लिए प्रस्थान करते हैं, जब धर्मगुरुओं ने ये कह दिया था कि मगहर मरने वाले तो गधा बनेगा, उस भ्रम का खंडन करने के लिए जब स्वयं कबीर साहब अपने शिष्यों समेत और पंडित जियों समेत और साथ में काजियों समेत में चलते हैं और बताते हैं कि मैं वहां शरीर त्यागूंगा और तुम अपना लगा के देख लियो जंतरी भाई, मैं कहाँ जाऊंगा। तो परमेश्वर कबीर साहब यहाँ ये सिद्ध करने के लिए आए थे इस लीला के अनुसार कि भाई सच्ची भक्ति करने वाला चाहे कहीं प्राण त्यागो, वो अपने लोक को प्राप्त करता है। इसीलिए वीर देव सिंह जो बघेल हैं, जो इनके शिष्य थे। चलो ठीक है, आपने बताया कि इनकी भक्ति करने से भाई सीधा स्वर्ग में जाएंगे, भाई इनका यो कहना है, ठीक है। तो अपन तो कुंभ में जावां हां, देखांगे भी ये स्वर्ग में ये जाएंगे कि हम जावांगे, ठीक है। तो यहाँ पे भी मतलब चारों ओर नै जित देखे वहाँ इननै इसा बंदोबस्त कर राख्या भाई, लागत भाई खूब बढ़िया है कि आदमी और न्यू कदे देख, कति न्यू संदक न्यू देखे हैं ये आदमी, अब भाई कत्ती भी ओरिजिनल लागे हैं ये तो, हैं। ये जी देख, देख भाई, बहुत बढ़िया, हमने भी बहुत बढ़िया लागी भाई, या तो भीतर तै इननै बढ़िया सजा राख्या रे। और आपने भी मेरे ख्याल में पसंद तो आ रहा होगा भाई। देखो भीतर रंग बिरंगे भाई बहुत सारी चीज बना रखी है। आज पहली बार देखा भाई हमने तो इसा सौदा। वो मंदिर भी बना रख्या भाई, यो मंदिर क्यां का है, यो पूछांगे। यो एक भगत खड़्या है इनका, भाई यो मंदिर बताओ ना हमने, के सौदा है यो थारा? परमात्मा जब सशरीर यहाँ से गए थे सतलोक, तो तब ये यादगार है। अच्छा, ये तो परमात्मा की यादगार सी बना रखी है भाई इनने, मंदिर सा बना रख्या, दो मंदिर बना रखे हैं। चलो बहुत बढ़िया, ऊं देखण में तो बहुत बढ़िया बना रख्या भाई ने सौदा रे। तो आजा पूरा दिखावांगे भाई, तो तुमने सारा ही दिखा दिया, घूम फिर के सारा दिखावांगे सौदा यो तो। देख कितनी बढ़िया भाई, बहुत बढ़िया प्रदर्शन सी बना रखी है, फोटो तो बड़े सुथरे सुथरे लगा रखे भाई ने तो। चलो बहुत बढ़िया, और भी देखणा रे भाई बाहर ते। आ जी, जी, तम कित आए रे भाई? ताऊ जी राम राम। राम राम। कित आए हो? कोयले से आए हैं। अच्छा, क्या करण आए हो अड़े? सत्संग में आया जी, कबीर साहब की पेटी देखा। अच्छा, कबीर भगवान की लीला देखण आए हो, तो आप भीतर भी गए हो, या देख लिया आपने? हाँ। तो किमे खाणा पिया भी है के न्यू खड़े हो? खाया पिया है। के के माल मिला रहा? न्यू कहे देसी घी का सारा सौदा बना है। हाँ, सारा सौदा देसी घी का बना है। अच्छा, कितने पैसे दिए फिर? कितने पैसे लिए इनने? इतने नहीं लिए पैसे। पैसे फ्री में? कई दिन खाओ चाहे। हाँ, कई। चलो भाई, न्यू कहे है, अब भंडारा भी जो खाण पीण का ना देसी घी बना रहे, कति फ्री दे हैं भाई, बढ़िया है। आपां भी चलांगे खा पी के, तो एक बार देखांगे आपां किसा लाग गया अपन है। हाँ, तो वो तो भाई भीड़ काफी है, देखिए। और अगर तो भाई आदमी आदमी देखे, कति तोड़ पाड़ रख्या भाई। संत रामपाल जी महाराज न्यू कहे हैं, अब भाई ठीक है कहे हैं भाई, इनके करोड़ों आदमी आवें भाई, बहुत घणे। देखिए कितने आदमी हो रहे हैं। हाँ जी, ओहो, बुजुर्ग भी आ रहे हैं भाई सारे। आज तो खूब हलवा खाया होगा, न्यू कहे आड़े खूब हलवा बना है। जी, सेहत बनी भाई, उसी सेहत बनी हलवा को। कई एक बार खा लिया? दो बार खा लिया। दो बार भी। आप संत रामपाल जी महाराज के शिष्य हो गए? हाँ जी। अच्छा, आप क्या करण, कित तै आए, न्यू बता पहले। मैं 12 क्वार्टर हिसार से आया हूँ जी। अच्छा, हिसार से आए, चलो बहुत बढ़िया भाई। 3 दिन का भंडारा है यहाँ कबीर साहब का। 3 दिन का है? अच्छा। 7-8 का और 15, 16, 17 का फिर है। तो इतना आड़े रुकोगे तुम भाई, पूरी सेहत बना के जाओगे भाई तुम तो। देसी घी में पूरी सेहत बना के जाएंगे रे ये तो। ठीक है, पूरे पहलवान बन रहे हैं भाई, बहुत बढ़िया बात भाई, ये तो बहुत बढ़िया। एक बात है, कति लाल मैट रे, कति वीआईपी बना रखे भाई ये तो। इसा तो भाई सौदा आपां ने तो वीआईपी में भी ना देखा था, यो तो बहुत गजब का काम तो कर रख्या भाई आड़े तो। और यो के बना रख्या भाई आड़े तो खत्म। ओहो, यो तो भाई शीश महल सा बना रखे, देखिए झाग से उठे आड़े ते। भाई बहुत बढ़िया, या लिफ्ट सी भी लगा रखी, देखिए के। भाई मजा आ गया, इतना बढ़िया इंतजाम देख के आपां ने तो बहुत बढ़िया लाग्या भाई। और देखा भाई, ये इस तरफ भी किमे भीड़ सी कट्ठी हो रही है। आजा चल, आजा भाई, बहुत भीड़ कट्ठी हो रही है आड़े तो। ओहो, इन तै भी पूछां किमे। अच्छा भाई साहब, राम राम। अच्छा, यो आपने यो के लगा रखी है सौदा, थोड़ा बताओगे हमने? ये जी प्रदर्शनी है। प्रदर्शनी क्या है भाई? प्रदर्शनी जो ज्ञान के आधार पर, जो शंका है किसी की, ज्ञान के आधार पर शास्त्रों के अनुसार, तो सच्ची भक्ति के बारे में यहाँ। अच्छा, इसमें आप खोल खोल के दिखाओ, लोगां ने न्यू समझाओ कि भाई यो संत रामपाल जी महाराज थारा के ज्ञान देण लाग रहा है। ठीक है, तो बहुत बढ़िया बात भाई, बहुत सारे लोग आ रहे हैं इस ज्ञान ने समझने के लिए। तो ये भी बहुत सारे भगत आए भाई, एक आधा तो पूछा था भाई, के करण आ रहे हो तुम? पूरे संत रामपाल जी महाराज जी ने भंडारा लगा रखे जी, भंडारा देखण भी आ रहे हैं और खाण भी आ रहे हैं और सेवा भी कर रहे हैं। के के माल मिला फिर? न्यू कहे देसी घी का भंडारा हो रहा है। देसी घी का भंडारा भाई, पूरे देश को बुलावा दे रख्या है, बल्कि पूरे वर्ल्ड को। और डूंडा पाड़ रख्या भगवान ने, किसे पा के खाया जा तो खा लियो। एक आदमी धोरै कै रुपये लियो हो? एक आदमी धोरै रुपये लेवै नहीं, उरै तो खुआवै, नुहावै, धुआवै, 100 और भाई आराम तै किसे का जी करता हो तो एक हफ्ता रहो और फिर। भाई बहुत बढ़िया, ये तो कदी फ्री का माल है भाई, सेहत बना के जाएंगे सारे भगत, बहुत अच्छी बात है। आ जाओ इब और दिखाते हैं कैमरा। बेटा यो रजिस्टर सा धरया, इसमें के करो तुम, के मतलब लिखा पढ़ी कर रहे होगे? साहिबगत जी, इसमें हम एंट्री कर रहे हैं। अच्छा, जो देखण आ रहे, म्हारा भी नाम लिखोगे? अच्छा, ठीक है। कैसी लगी? ठीक है, तो हमने भी देखा भीतर जाके, बाहर के भी देखा। भाई थारा एक बात है, थारा गुरुजी ने भाई बंदोबस्त तो बहुत बढ़िया कर रखा है। और ये इतने आदमी, भाई ये भीड़ देख के ना, के कुंभ का मेला करेगा, आड़ै तो भीड़ घणी है। अर कुंभ में तो न्यू कहें भाई पैसे दे दे खावैं, और उड़ै तो लोग मर भी गए। और, हैं? हाँ, हम भी लिख देंगे, लिख दे भाई, नाम लिख दे। हाँ, लिख दे श्री भगवान जांगड़ा। मैं दादरी से आया हूँ। अर लिख दे भाई, एकदम, लिख दे एकदम एंडी बंदोबस्त है थारा, एकदम एंडी बंदोबस्त। तो क्या करना वो है थारा, बहुत बढ़िया लग गया भाई। ठीक है, तो भाई इब हम ऊपर दर्शन की लिकड़ के बाहर नै आ गए हैं। और यो देख सतलोक आश्रम भिवानी का जो इन नजारा सा बना रखा भाई, बहुत बढ़िया लग गया। ऊपर तै नीचे भीतर एकदम सफेद, बहुत बढ़िया। और आड़ै तो के लाडू से बांटैं, आ चलांगे, आजा लाडू मिलेंगे भाई, आजा। अरे भाई भगतो, तम संत रामपाल जी महाराज के भगतो हो के? आहा, के बांटो भाई हो? प्रसाद। प्रसाद। कै रुपया का भाई चढ़ावा होया करे ना, न्यू कह रहे हैं? कोई चढ़ावा कोनी, मन मर्जी की। अच्छा, मतलब फ्री दो हो? फ्री में ही है। कै कै दोगे जाती हाण? एक एक पाकेट। एक चढ़ाया करोगे? मतलब चढ़ाण का है के यो जित आला ले जाया करें भाई, मंदिरां में ले जाया करें। अच्छा, भाई मन्नै तो न्यू सोची, ओड़ै जाके तम 10 रुपया में चढ़ाण का देते होगे। ना, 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 ना। अच्छा, ऐसा कोन्या। यो तो मतलब को जाओ उस ताईं पकड़ा दो तम। अच्छा, ठीक है। हैं? अच्छा, छक के खुआओ और छक के दो हो। ओहो, भाई मौज कर रखी है। आवांगे, आ जा। तो अपन भीतर जाके देखा, प्रदर्शनी तै एक नंबर का काम कर रखा था रे। और इब इननै जो बना रखा ना, वो गेट गेट, इसकी सजावट, थोड़ा मैं कैमरामैन न्यू कहूंगा भाई, न्यू भी दिखाइए एक बार। देख इस तरह यो गेट लगा रखा भाई, देख ऊपर एकदम लीला लीला करेगा, बहुत गजब का काम कर रखा है। और आपां चाल के ही भीतर चालां, एक बार देखां भीतर का और नजारा, के के सौदा बना रखा भाई ने। तो भाई दर्शकों, इब हम पहुंच गए हां संत रामपाल जी महाराज के आश्रम के भीतर जा हां। और यो मेन गेट सै, तमने देख लिया होगा, और मेन गेट से ही भीतर चालां, देखां अक भीतर के के सौदा जमा रखा है इनने। तो यहाँ गेट से जब हम भीतर बड़े तो देख, ये इनके सेवादार भाई प्रसाद जो न्यू कह दे ना, प्रसाद ले जाएं, ये आड़ै तै भर भर ल्यावैं भाई भीतर। के मन बड़ा ही सौदा लागा, चाल चाल के देखांगे एक बार। तो सबसे पहले जो हमने देखा है वो देखा, आड़ै भी एक प्रदर्शनी, एक किताब के धर रहे हैं भाई। तो भाई, आपां ये संत रामपाल जी महाराज से लेने एक दुकान सी लगा रखी है, ये दुकान पे आपां बूझांगे, ये इसमें भाई क्या क्या धर रहे हो, ये खिलौने भी हैं क्या थारे धोरै? तो ये क्या भाई, माला मूला धर रहे हो? अच्छा, तो भाई ये तुम, ये भी फ्री बांटोगे, न्यू बता। जी, ये आध्यात्मिक मूल्य के हिसाब से होते हैं। ये सेवादार को भक्ति करने के लिए जरूरी चीजें हैं, वो रखी हुई है यहाँ पे। अच्छा, मतलब भगतां ताईं ये बेचो हो तम? हाँ जी, हाँ जी। अच्छा, कम पैसे, कितने पैसे लो भाई? आध्यात्मिक मूल्य होता है, जिस रेट में हमारी छपाई होती है ना, उससे भी कम रेट लेते हैं। अच्छा, मतलब सब्सिडी रेट पर भाई, ये थोड़े पैसे में जो भगत आवैं हैं इन धोरै, उन ताईं के मन्नै के मैं यो माला मूला और यो सौदा भाई इन ताईं दे दे हैं ये। ठीक, चलो बहुत अच्छी बात है भाई। रामपाल जी महाराज के आश्रम के भीतर जहाँ इनका आप देखोगे ना तो एक तरफ यो मतलब इन लुगाइयां का बना रखा है, एक तरफ लोगां का भाई बैठण का सोण का बना रखा है, और इस तरफ ना आपां देखांगे ना तो देख, अरे भाई सजा रखा है, अरे न्यू कह है, अरे पाठ चाल रहा है। अच्छा, दो जगह चाल रहा है भाई इस तरफ तो, एक ओर ने तो ये बेटी लाग रही है पाठ करण, और एक तरफ ने जो है ये भाई भी लाग रहे हैं। तो ये भाई, अरे ये धोक मारण भी आवे हैं, देख इनके चेले जो है ना, ये बहन है और भाई न्यू इन भगतां खातर भी बना रखा भाई। ये इनके गुरुजियां की जो है ना धोक मारण लाग रहे हैं। बहुत बढ़िया भाई व्यवस्था भीतर की देखी तो भाई बहुत गजब का लाग्या। अरे भी भाई इन सजावट तो भाई एक नंबर की। अरे यो टीवी अभी चल, देख कितना बड़ा लगा रखा है भाई। इब हम असली जगह पहुंच गए हैं रे, जहाँ पे इनके खाने पीने की जो है ना वो व्यवस्था कर रखी है। सब तै पहले तो यो देखां कि भाई यहाँ पे ये थाली इन्नै देख कितनी धो मांज के, वाह भाई, एकदम सफाई तो न्यू देख कती चकाचक कर रखी है रे, कती धोआ मांजी करके। और ये लाग रहे देख, एक तो आदमी इसमें लाग रहा है इनकी सफाई करने में, हैं? और यो बटन में लाग रहा है, ठीक है, बहुत बढ़िया भाई। ये गिलास लगा रखे हैं, चम्मच भी है इसके मां तो, गिलास और चम्मच भाई ये तो गैल दे हैं, बहुत बढ़िया। और इब देखां के के माल बना रखा भाई नै आड़ै। आजा भाई, देखांगे, देखिए के के सौदा बना रखा है। तो यो भाई देख, न्यू कह दाना बना रखा देसी घी का कती। वाह, मजा आ गया भाई। अच्छा, इसमें एक चीज बताओ, कितना भी खाओ, कोई न्यू तो कोन्या, थोड़ा थोड़ा दे के भजा द्यो तम। अच्छा, और यो के है? इसमें भी देखां, बासमती चावल बना रखे रे कती, बासमती चावल। और के भाई, और के बना रखे तमने? दाल भी है भाई। और यो कोई एक आधा बीमार शेमार आ जा, न्यू कह खिचड़ी भी दे हैं, दलिया भी है। और भाई रोटी, रोटी सूखी है, चोपड़ो भी है इन्हें। क्या वहाँ डालडा में? देसी घी कती। ले भाई, देसी घी है। और भी आजा भाई, और भी देखां के के माल खवावां ये संत रामपाल जी महाराज के चेले। और रोटी, अच्छा, बेसन की रोटी भी गर्मा गर्म हॉटकेस में धर रखी रे इन्नै कती। और के है भाई? ओ सलाद भाई, अचार, ये तो अचार भी कई ढाल का है। और सलाद भी घणी ए धर रहे हैं भाई, ये तो कई ढाल की। अच्छा, और के रायता रुता भी धर रहे होगे? अच्छा भाई, सारी चीज भाई रे, खाना एक नंबर का सौदा है। और ये भाई खा रहे हैं, इन तै भी एक भाई एक आधा तो पूछ लें भाई, किसा लग गया सौदा। खान पान की भाई मैट वैट बिछा रखी है और भाई बढ़िया सौदा लग गया। अच्छा भाई साहब, न्यू बता, कित तै आए हो? भानगढ़ जिले से, राजस्थान से। ओ, अरे न्यू कह राजस्थान का है, दूर तै। अच्छा न्यू बता, यो खान पीन का सौदा कै रुपये लिए तेरे धोरे नै? कुछ नहीं लिया जी। कती फ्री में? किसाक बन रहा है, न्यू बता दे। एकदम एंडी भाई न्यू कह है, बढ़िया बन रहा है भाई, सारे न्यू कह हैं। आजा, और एक आधा तो बूझ ले, कदे झूठ बोलता हो। देख, यो बुजुर्ग आदमी है भाई, साफ बोलेगा, बुजुर्ग तो बूझते हैं आज भाई। हैं? भाई साहब राम राम है। भाई कित तै आए हो, न्यू बता। मैं अलखपुरा तै आया हूँ जी। हैं? अलखपुरा, अलखपुरा। अलखपुरा तै आया भाई यो। भाई के करण आया था आड़ै? मैं सत्संग सुनने आया था, पर नाम लेना। अच्छा, नाम तो तन्नै ले रखा है, संत रामपाल जी महाराज का चेला है तू। अच्छा, न्यू बता, खाना पीना किसा लग गया आड़ै? बहुत बढ़िया खाना बनाया जी, बहुत बढ़िया। देसी घी का? देसी घी का बनाया जी, तो मैं देसी घी का। बहुत बढ़िया भाई, देसी घी में बना रखा है। ये सारे भाई खान पीन लाग रहे। ए बा न्यू भी देख लिया, आजा, बनावे कित सै यो, कितना के सौदा भाई आड़ै। करण साफ कर रहे हैं, जितनी सफाई करेंगे अंत। अच्छा, बहुत बढ़िया। मतलब यहाँ हमने एक चीज देखी है भाई, यहाँ इत तै लेकर उड़ा तक कित तै देख ले, कोई दाना नहीं। ये इन की, ये काम करण लाग रहे हैं, ये कत्ती साफ सफाई पूरी रखें। देख, बहुत बढ़िया भाई इनकी वो। अच्छा, ये बूढ़े ठेरे आ जाए हैं, इनके लिए भी भाई बैठ के खाने के लिए मेज कुर्सी लगा रखी है भाई इनने। तो भाई दर्शकों, इब आप इसी जगह आ गए। हाँ, एक जगह और भंडारा है, चालै है भाई। ये भाण बेटी जो आवे हैं इनके सत्संग में, उनके लिए कत्ती न्यारा इंतजाम कर रखा है भाई। यो एक चीज है, या मन्नै बहुत बढ़िया बात लगी इनकी। अक भाई आदमियां का न्यारा कर रखा है और बाहण बेटियां का इन्नै सारा बंदोबस्त न्यारा कर रखा है। उस्से तरह आड़ै भी मेज लगा रखे हैं, जो कोई भाई ना बैठ पावे, बुढ़ी बुजुर्ग है, उनके लिए भी भाई मेज कुर्सी लगा रखी हैं। और वो ये सौदा आड़ै बन रहा है, आप बेशक देख सको हो। भाई आपां देखां हां कि इन बाहण बेटियां खातर इनने के के खाण खातर धर रखा है। तो भाई इसमें वे बूंदी रहे जो उड़ै पुराना आपां नै देखी थी, वे बूंदी है भाई, चावल भी है। ये सारा। बेबे, आप के काम करो आड़ै? सेवा करें आप। अच्छा, यो मतलब यो सारा सामान है, मतलब डालडा डुलडा में बनाओगे कि देसी घी का? देसी घी में। सारा देसी घी में भाई, न्यू का न्यू है, जिसा आपां पहले देख के आए हैं, वो ही सौदा है। और भाई कति न्यारा न्यारा बैठण का बहुत बढ़िया इंतजाम लग गया। इतनी बड़ी पंगत रही, इसमें तो हजार जो माँ बेटी जो है बाहण है, वो एक बार हजारां बैठ के इसमें अरे भंडारा जो है वो खा सके हैं इसमें। तो भाइयो, इब आपां सारा का सारा पूरा भीतर तै बाहर तै जो संत रामपाल जी महाराज का जो आश्रम भिवानी वाला था, उसमें आपां नै सारा घूम के देख लिया। भाई, एक तो बात है भाई, इंतजाम इनके एक नंबर के पाए आपां नै तै। इतनी साफ सफाई देखी, एक नंबर की। खाना भाई आपां नै लोगां तै पूछ के देख ली भाई, बहुत बढ़िया स्वादिष्ट ये खाना बनावे हैं। और भाई कोई चवन्नी नहीं लेते, और न्यू कहें चाहे 3 दिन रुको, चाहे एक हफ्ता रुको, कोई दिक्कत नहीं, फ्री का रहना, फ्री का खाना। भाई ये मैं तो आप सभी दर्शकों से ये कहूंगा, अक भाई एक बजा के तो देखो तम सै के, लोग तो न्यू बके हैं हुआ भाई, भाई हमने तो इसी कोई चीज पाई नहीं जो ये लोग अपनी मुंह की अपनी दंत कथा बना बना कहण लाग रहे हैं। अक भाई उड़ै न्यू सै, रामपाल न्यू सै ना, भाई हमने तो लाग्या एक नंबर का काम। अरे भाई तम संदक जाके देखो भाई, दूध का दूध, पाणी का पाणी तो जब होगा जब आंख्यां देखी साची हो है, कानां सुणी साची नहीं होती। तो तम अपनी आंख्यां देखो और संत रामपाल जी महाराज के एक बार आश्रम में मेरी तरह जाके देखो और सच्चाई आपने सही पता चल जाएगी। नमस्कार, एसए न्यूज के सभी दर्शकों को धन्यवाद, बहुत बहुत घणा धन्यवाद भाइयों, राम राम।